तुलसी, अ, ई काजल और हम तुलसी। लेकिन मुन्ना ई यहाँ का करत हिया? काजल बेचारी मुंबई जात रहे गायक बने के, मगर कुछ लोग एकरा के जबरदस्ती कोठा पे लाके बेच देले। ओह, हम छुड़ा के ले आयल बानी। ई भइल ना अच्छा बात। मुन्ना हमार समझ से पहला बेर कौनो समझदारी के काम कइले हा। ठीक बा, अब हम जाता नहीं। रउआ चाय पी ले। हाँ, और रउआ भी। ई तुलसी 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 भाभी, तुलसी मैया, तुलसी हमारे का फूड सप्लायर है। सुबह के चाय सप्लाई करेले, और दोपहर के हौक का खाना सप्लाई करेले, और रात के छौक के इनर सप्लाई करेले। इनर ना, डिनर। हाँ, सही पकड़े हैं।